पंक्ती बडी, खूप काही साधू संत ऋषी जन खाते। हा। जना वो जागेर ऊपर शुकमुनी आतानी एक सिद्ध पाडच। जना वो पुण्यरो स्वर्गेर माई घंटा घनघन वाजे लग जावच। हा। जोच प्रकारेती आजेरो कार्यक्रम, ए याडीर काहीतरी पुण्य, ईश्वरसिंग बापूजीरे सत्संगेर रेवाळ, ओरे सेवा करेवाळ, तमेन सेन मालम छ, मन नानकासारू, जना देवजी भेनोई खेतेर माई खोली बोला, हा। वोत गाडी बी जाईनी, मनक्या सुद्धा जातो आईनी। वो जागेर ऊपर खायेन कोनी मनक्यान र, रे व्यवस्था कोनी र, कुणसी वातेर सुविधा कोनी र। तरी पण संत जो छ, हा। एक आभार र वोन, प्रेम र, हा। तो ईश्वरसिंग बापून खोलीर माई लेगो, खोलीम जातानी भजन करायो। म एकलो छू बा, केतेम छू हानु कोनी समझो। पर केरो मतलब सत्संग एकच संत संगत किदे कच, तो कुणसी जागेर ऊपर मनक्यान उद्धार ले जाय। हावनी। येर कोई केतु आईनी। कारण संत मिलन को जाइए तज मय अभिमान। वाह। एक एक पाँव आगे धरे तो कोटि कोटि यज्ञ समान। शाबास। आओ, वो ते देवजी भेनोई छे, ईश्वरसिंग बापू बी छे आज। हा। शिवचरण बापू बी छेनी। छेनी। वो रुपेती करतानी माऊली बापू ये जो बोलो पातानी वो ऋण फेडन जारोच। हा। कारण मेरे भाइयों, कर सत्संग हरि से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। खिला पिला के देह बढ़ावे, इसी को भी आग जलाना है। शाबास। पड़ा रहो माल खजीना, छोड़ सभी को जाना है। एक दन चले जायेवाळ छा, पण एकच भजन बोलू छू ला। खूप काही विद्वान बोलेवाळ छ। हा। मारे कार्यक्रम बंद करी छू, पण मी काही कनेरो छून, आतेरोज कधी चालच। हा। बोल काय? एक भजन बोलता कार्यक्रम। प्रेम देवजी जाधव। कधी वेणू तो आता बनारे तम एवढे आहो। सद्गुरुनाथ महाराज की जय। महादेव दुर्गा देवी की जय। गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिया भगवान की जय। अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुदेव संत शिवचरण महाराज की जय। संत माऊली महाराज की जय। सब संतन की जय। राम भजो रे राधे श्याम भजो रे, राम भजो रे, बाबा बाबा। आगम भजो हरि रो नाम। पांडु देवजी जाधव, ए याडीरो बेटा, याडी आत्मा त्रिकाल सुख शांती मिळ कोनी, 21 रुपया भेटा, भेटी पर धन्यवाद। गजानन रतन राठोड, ए याडीरो जमाई, सासुरे आत्मा त्रिकाल सुख शांती मिळ कोनी 50 रुपया भेट, भेटी पर धन्यवाद। राम भजो रे, हा। राधे श्याम भजो रे, तम लेलो देवेरो नाम, वाह। पाप होती बळच, शाबास। तम लेलो रे हरिरो नाम, विघ्न टळच। विघ्न टळच। हा। तमार हमार मेरे भाई विघ्न हटा वेणु। शाबास। यानो? हा, तो नामे नामे स्वाई मेरे भाइयों, हा। तेरा कोटि विघ्न कट जाए। शाबास। भजन कर एक एक घडी रे राम। हा। हा। भजन भजन रच। शाबास। साकी साकी रच र। हा, वा। साकीती उदार वेईनी। हा, हा। भजनेती उदार वच। अरे वा। हा, राते विश्व वेतो। वेतो, वेतो। जे नाम कच। हा। कु आयो हा। हा रे। से कु बणो। हा। चलेगी रात के बाद रात। हा। करण भजन कच। हा। राम बोलो रे। तमार हमार का वेनी? का वेनी, खच। पण गुरु नाम जपून लागच। हा, वो सब। राम राम तो सब कोई भजे। भजे चोर। ठग ठाकुर चोर। शाबास। रामेन कुण भजवे कोनती? सेज भजवे। चोरी करेवाळे बी केरोच मार चोरी साथ जायग। हा, बेकार काम करेवाळे केरोच मार काम साथ जायग। हा बा। आओ, ढोर चरावाळे बी केरोच मार ढोर सुकेती निंग जायग। शेळी चरावाळे बी केरोच। भजनेवाळे केरोच, भजनेवाळे बी केरोच। हा, एक टाइम हमार केवळ चले जाय, दुसरे टाइम लोक चले जाय। हा, हा। वती उदार वेनी। वेनी। हो, जर सुख द्या केले माणूस हमारे भजन विनायक देवजी जाधव यादव बैठा समती 21 रुपया भेट भेटी, धन्यवाद। और बाद में हमारा संतोष तारा सिंह जाधव हमारा प्रेमी समती 51 रुपया भेट आवच, भेटी पर धन्यवाद। करण मेरे भाई ओतरा दिस कोई नाम गुरु भजो। हा। हा, नामेरा। वाह रे भाई वाह। बाबा तेरा बिलो हो तो तेरा। ए बाबा तेरा बिलो हो तो तेरा। बाबा तेरा बिलो हो तो तेरा। साधू संत पुरावा देरेच। अरे मिला छोरी, हा। विषयांची राई। हा रे। हा? आपण जमच काई? जमे। संतेर वातेन हम खोडाचा। खोडरेचा। देव काई ये मात सगाई कस। हावनी। देव येऊन जर तो काय काय भजने असा म्हणजे डॉक्टर कसं कतरी लगाडच कसं। हावनी, काय को लगाडच कसं, कतरा नामात एवढी जावच कसं। हाव। अतरा वेंडे भजनारच काय काय लोक। हावनी। बरोबर। हाव। अरे संत महात्मा हनुस के काई? हमार डोकरा लेंगीम को, लेंगीमा। को। जर गळो को डोकरा लेंगीम को। काई को? हा। हा। लेंगीमा। हा। आणि ईश्वर सिंह बापूजी भजनेम को। को। हमारे भाई का किधर क्या था वो पूरा केस हम वेळ छेनी। छेनी। ईश्वर सिंह बापूजी को। मेरे भाइयों, काया नगरीम जोगी आयो। पामणो। ओन कोई वळखेचो काई? हा, काया नगरीम। ऊ संत काई वेणो रे काई? येर माई जोगीस। कारण या भजनेबद्दल अनिल। हा। कारण मेरे भाइयों, राम राम भजो रे। पंढरीती पांडुरंग पिसारा घाटी। पंढरीती पांडुरंग पिसारा घाटी। पंढरीती पांडुरंग पिसारा घाटी। जनाबाई नामे रटी। हा। पंढरीरो पांडुरंग पिसाय घटी। घटी पिसाय। गोदडी भुलताणी। हा। सेला झल्लेगो। शाबास। हा। काई सेला भुलताणी। हा। गोदडी झल्लेगो। झल्लेगो। हा, वसो भगवान बस। बोला। भगवान तो छेनी, साधारण छेनी रे। छेनी, छेनी। आज भी आई हनुमत समझो। हा। तमार करत छ। कर हमारे भजन जनाबाई मीराबाई। वाह। वो नामेर भजी। भजी, भजी। कर अंबर बणी अंबर। हावडी। मग रातेर कोतो। को। तेरी पत्रिका लग्न के हवाल भी देवचंद महाराज करतो। हा। मोक्ष मळगो, मोक्ष मळो कोनी अतरा वेंडे मतरो। हावडी। मोक्ष तरी हमें मळेनी। हा। मोक्ष मळा लेवा लोक वेगळे छ। शाबास। की आपण मनेती मोक्ष लग्नाच्या धारण प्रकार मनेती। हा। मने सही स्वर्गवास, स्वर्गवास। हा, स्वर्गवास, कैलास, कैलासवासी। कैलास जयराम। जाधव, ओर सामती सुद्धा रातेन से पिसा दिने, पण म केरी नाम लिदो कोनी, का कतो हमेन बोलेर गरज र। हा। पिसाती तो काय, पिसा तो चावच। हा। हो, साधू संत सुद्धा पिसा चावच। चावच, कुण तांगडी लिया पण घर जाय बापू, आपण तांगडी होटो। एक भानगड छ। हा। करतानी मेरे भाई वतराज कोनी। हा। हा, संत महात्मा केरेच। काय? मेरे भाई, हा। रामेर वेणी देख सबरी रे भाई। आहा! रामेर वेणी मु तो सबरी रे छोरी। ए भिया। मारे कुटियामा राम करना। मारे कुटियामा राम करना। मारे कुटियामा राम करना। राम बोलो रे, राम, राम बोलो रे, राम बोलो हरि राम। बापावती बाळा, निगनावती बाळा। सबरी राधे करे कमा भाव। हा। हा, सबरी राधे करे कमा भाव। वाह। मारे कुटियामा राम कना आव रे। मारे कुटियामा राम कना आव। मारे कुटियामा राम कना आव। इथे बोल खाबो रे श्री राम रे। बापावती बाळा, निगनावती बाळा। वेणी सबरी देखो भाव। हा। मारे कुटियाम राम कना आव। आव। ध्यास लगाई ध्यास। हाव नी। देव हम नाही आवच। आई नी। तहे जावो तो रहो। शाबास। पांडुरंग दळवी भाव। भाव। हा, ये आपण जो वाते करी जाय संसारेर, ये साधू संत जो लोक छ नी, हा। ये आपणे वाते हसच जो हसच। हाव। हसच। हाव नी। आपण वतन फेरार चक्रे माई। चक्रे माई ती काळे जरी म्हणतो भजन वेगळंच भी, हाव। हाव। अहो, संते शरणेम जाणू लागच करतानी मारुती कागद लाल घरे भजना मेलेच। हा। काल ईश्वरसिंग बापू एका जागेर ऊपर के दिनो। हा। हा? उठो, उठो, मारा गुरु भजन हरिरो करो। हा। सरे प्रिया काळ भमरो रे क्रोध घालरो घेरो। शाबास। कना झडप मार दे को भिया। पतो छेनी। पतो छेनी रे? छेनी। कारण मेरे भाइयो, शरीर रो छ ई, हा, जीवन, हा, एक काळेरो आहार छ। हा। काळेर आपण आहार छा। तब हम जो बेटेचा, ठेचनेर माई बेटेचा, शाबास। आणि आपण जो तिकीट काढरेचा, हा। मेरे भाइयो, यमपुरी घरे तिकीट काढरेचा, हा। एक तरफ बरोबर जाणू लागेच, जाणू। लागेच। वो काळे पछे रेवण तो संत महात्मा पुरावा दच र। हा। हा? हा। उसोजी बापूजी को पसताये, पसताये दीवाना। हा। पसतायो, पसतायो रे दीवाना। गोविंद भिकाजी जाधव राठोड हमारे भाई साहब ती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। अब वटाली दोषी तिकडा भजन बोला। हा, बोल, बोल। पसतायो, पसतायो रे दीवाना। संत महात्मा के, आवडा सुंदर जन्म मळतानी जर तमेन न कळो, हा। एक तर पछतायवाळ छा। कना पछतायवाळ छा? संत केरेच। हा। चली गी वेळ, हा। पछतायवाळ छा। जरूर। एवढी माटी टोचतो छ ना? हा। करतानी मेरे भाइयो, बापू केरोच। करन मेरे भाई बापू केरोच। हा। तमेन हमेन चुना चुना चुरिया। नदी किनारे बाग लगायो सुतो, ठंडी छाया। हा। ओर माई बाग लगायो, आणि वो बागेर माई एक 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 पक्षी आतानी, काळरूपी पक्षी, हा। एक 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 मेरे भाई, आपणेन वठाले जारोच। हा, बरोबर। पण ईश्वरसिंग बापूजी केरो शेवटे रूपार। काय को? करू ईश्वर सिंग।